थेलो लेन बीरी हुई थी, जद तक मारी नणद आगी न के भाभी राखड़ी तो बंधान जाओ, बे रुके ही सो तो रुको रुको करने। जो अबे सा पाणी री व्यवस्था तो करूँ ना, नाश्तो बीजा करान पछे निकलूं। अरे नणद बाई सा देखो थे फटाफट निकलो, नाश्ता पाणी तो खुद ही कर ले, घर उनारा ही है, राखड़ी बंधान निकलो। अरे थे अठे बांधो राखड़ी, पछे मैं ही जाऊँ आगे। ठीक है, हाँ भाभी, आऊँ। अरे भाभी सा, थे कोनी गया राखड़ी बांधने? कई जावे भाभी, मारो भाई तो 1000 रुपया री साड़ी लेवे खाली, ने 1100 रुपया माथे देवे। ये तो मारे माथे पड़े, मैं तो कोई जाऊँ कोनी। थोड़ी घणी हरम कोनी आवे, इता पइया देवतो ने विनो ने, हैं? टाबरियो रे लेगू, विनो रे भाभी रे लूमका वाली है राखड़ी, भाई रे डायमंड वाली, नगीना चमचमावता, एड़ी बढ़िया लेन जाऊँ ने, काजू कतली ने घेवर ने कई मिठाई लेगू। बाकी वे तो हाव इताक देवे जको मारे पळापे कोनी, जो मैं तो मारे अबके कैंसल राखियो। अरे थारे भाई तो 1000 रुपया ही दे है नी, 1100 रुपया हाड़ी ही करावे है। तो इते जाओ तो दोरा वो। मारे पप्पू रे पापा तो नी कहे के अबके तो मारे कने रुपया ही कोनी मारी बहन ने देवा ने। जो यूं कर के नी, तू महीनो एक हाड़ी काट दे, ने मने पइया उधार दे दे 200 रुपया, जो मैं मारी बहन ने पा दूं। जो अबार तो मैं वनो मारी गुंजी मूं काढ़ ने 200 रुपया दीधा हूँ, तो मारी नणदल तो आवे री राखड़ी बांधा ने। भाई, ये माने तो पळापे कोनी जाऊँ, मैं तो मारे कोई जाऊँ कोनी। फालतू खोटी होणो ने वेरे बसो रा धक्का खाणा ने आ हाँ, अपू एड़ा भेजे मारी वे ही कोनी। भाई ने राखड़ी मैं तो कुरियर कियो, इन्होंने कियो, मैं कियो वन में भेजाई दो, दो राखड़ी भाई रे ने भाभी रे ने भतीजा भतीजे रे, स्यार राखड़ी बांधी कुरियर में ने भोज मेली आगी। बांध बो करी। देखो भाई, नवा दन है, राखड़ी दन 12 महीना में एक दन आवे। मैं तो मारे कोई विचार नी करूँ, मारे तो मारे भाभी लेवे जड़ा ही चोखा ने भाई देवे ज्यूं सही, मैं तो मारे राजी रहूँ। लो, बेगा आया थारा नणद बाई सा तो। आई क्यों कोनी? दो पांडा मारे पीर ने दो पांडा हावरो, ए दो पांडा भरिया ने ए पोसिया। मैं तो कहूँ इतनी जेज कीकर लगा दी थे, इतो नेड़ो होतो तो मैं तो मारे उठ हवार ने मारे भाई ने राखड़ी बांध देती हवार ती 5 बजे जाने। अरे भाभी, आई री थी, थाने क्यों मारी नणद आगी, पर चोखो कोनी लागे। वे आया पहला निकल गई वेती तो वेरी कोई नी। ने पछे निकलूं तबार कही के देखो मैं आई ने हाथों हाथ बीर वे गया। वाह, हालो, हालो, अबे थान भाई रे ने मारे राखड़ी बांधो फटाफट, पछे मैं थान भाई ने कहूँ जो मने छोड़े बस माथे जो मैं ही मारे पीर जाऊँ। पछे कोई मारी भाभी आगे जाई, पछे वे वनर आगला वनर भाभी कियो के वे रात रे राखड़ी बांधन जाई, तो पछे आगे आगे हेंगो रे अपॉइंटमेंट लीधोड़े राखड़ी रे टाइम टाइम पहुंचना पड़ी, मारे देख ने हेंग, जो का अबे थे फटाफट मारे राखड़ी बांधो। लो थाणी बहन आगी, फटाफट राखड़ी बंधावो, पछे मने छोड़ना बस स्टॉप माथे, मैं जाऊँ मारे भाई रे राखड़ी बंधाने। थारे भाई रे राखड़ी बंधाने वे कई जाणो, थारे भाई ने बुला दे अठे। क्यों मारे भाई क्यों आई हमें राखड़ी बंधाने? मैं मारे जाऊँ राखड़ी बंधाने। क्यों थारे भाई रे हाथों पगों में मेहंदी लागोड़ी है कोई, जो थारे भाई कोनी आवीजे? भाई कदी आवता राखड़ी बंधावाने, बहन जावे राखड़ी बंधाने। अरे अजे तो थारो भाई है तो बोंडो, एकलो ही तो है, आ जावे। भाभी आवती वे तो बात अलग के भाई भाभी जोड़े बांधन जाऊं। आप थे फालतू मत बोलो, मारे भाई ने घणी छोरियां दे दे। वो तो मारे भाई ने कोई है के खुद रे पगों माथे खड़ो वेवणो, खुद रो यानी मोटो बिजनेस ने सब सेट करना है, पछे ब्याव करी। फर्ज थोड़ी है। ए भाई भाभी, नवे दन को लड़ी जो आज तो। लो फटाफट राखड़ी बंधावो, पछे कई मने तो पाछो जाणो पड़ी। अबार मारे नी धर्मेला नणंद आई राखड़ी बांधा ने, जो वटे ही घरे रहणो पड़ी। अरे थारा हावरो कटे आगो है, धर्मेला नणंद आवे तो 2 मिनट में जाइन आ पासी आवे। अटेक तो है नेड़ो। अरे भाई, आगो हो तो थोड़ी तो कदर होती। अबे मैं घर में आन ऊभी, इनको पाणी लोटा रो कोनी पूछ्यो, यूं ही नी पाणी पिला दे। हाँ, नेड़ी है तो कोई बार कोई कदर ही कोनी। आज तो नवो दन है, राखड़ी दन, आज तो थोड़ी कदर करो मारी। अरे भाई जी, पनेड़ो अठी है, थे पाणी पी लीजो, मारे भाई रे राखड़ी बांधण जाणो, मारे मोड़ो हो रियो, थे फटाफट राखड़ी बांधो। ठीक है, मैं थाली तैयार करना हूँ। कुंकुम कठे पड़ियो? कठे को बाजी आला कनी पड़ियो, जाओ थे कन लाई दो। सुणो, मैं थाने कियो तो नी, मारे भाई रे राखड़ी बांधण जाऊं तो मिठाई रो बॉक्स दीजे, लायो थे बॉक्स? बॉक्स वेर को सीजे, गुड़ रो ढेपो ले जीजे, गुड़ खिला दीजे। थान भाई गुड़ ही कद दे क्या भाई? छटका तो यूं खावे नी, ज्यूं कद देखी कोनी वेवे। वे तो थारे हैंग पीरे यूं से, मन ध्यान वे तो गुड़ ही राजी हो जी। थे नी फालतू दिमाग मत खराब करो। मां पीरे घणी चोखा है। हाँ, थे कोनी खादी हो उतनी मिठाई तो हम खादोड़ा हो। ने अबे थे नी मार मिठाई बॉक्स लेने आवला पहला, पछे मैं नी राखड़ी लेने जाऊला। भले ही मत जा, मिठाई विठाई बॉक्स थन ध्यान है, थार कन उधार लीधोड़ा 200 रुपया है, वा मार बहन राखड़ी बांध जन देना पड़ी, ने पछे अब कठ लाऊं मैं मिठाई विठाई, आपके खाली पल्ले वियोड़ो, आ राखड़ी 28 तारीख री आयोड़ी वेरे, 2-4 दिन पछे आई पगार तो, अब कठ लाऊं मैं? भाई जी, ओ फुर्ती करो, फटाफट आवो। अबे ऊबा कोनी नणंद बाई सा, फटाफट राखड़ी बांधो। भाभी आगी, उणोरे पीर राखड़ी बांधण जाई। एक मिनट भाभी, थे कणे री को के मारी भाभी आगे राखड़ी बांधण जाई, थाणा भाई तो कुंवारा है, थाणी भाभी तो आवी कोनी। अरे मारी हगी भाभी कोनी आवे तो कोई व्यो, मारे काका बाबा में एक भाई है के जो विणरे नी बेन कोनी, जको वे तो मने हगी बेन ज्यूं ही जाणे है। वे भाभी सा मने कियो है के थे टाइम माथे आजो, पछे मैं मारे भाई रे राखड़ी बांधण जाऊं। ने मारे को है के वे भाभी अच्छी हीख देवे, मारे बढ़िया ओनो करावे ने घाघरो ने मारे पसंदीदा ने कपड़ा ने टाबरों रे ने बीजा ने चोखा करावे, मने टाइम में जाणो पड़ी। वे पीर गया बाद पछे मारे तो राखड़ी रो खर्चो माथे पड़ जी। अच्छा, काका बाबा री भाभी, वा ठीक है, बैठो बैठो, मैं बांधू राखड़ी। लो भाई, हाथ आगे लाओ, राखड़ी बांधू। चांदी री राखड़ी? अरे बाई जी, थे चांदी री राखड़ी लेने आया? इतो खर्चो क्यों कीधो? इणी कई जरूरत हती? अरे भाभी, मारो इतो प्यारो भाई है, एका एक भाई है, तो उणने चांदी री राखड़ी कोनी बांधू कई? मैं तो ला दी, मारे मन में आयो और मैं क्योंकि हर बार है नी यूं ही उतावळ में आऊं न कदी आवीजे नी आवीजे, इण बार राखड़ी लेन जाऊं री तो चांदी री राखड़ी न बढ़िया राखड़ी लेगू। बेन तो चांदी री राखड़ी लाई और मारे कने तो रुपयो ही कोनी, जेब खाली है। कई देऊं मैं मारी बेन ने? 200 रुपया इण कने उधार लीधा वे है। चांदी री राखड़ी रे आगे खाली 200 रुपया तो चोखो कोनी लागे। कई करूं, केड़ो टाइम आ गयो, मारी बेन 200 रुपया देखने तो उदास हो जाई। भाई, कई हो गयो? हाथ आगे कर, राखड़ी बांधू। हाँ, कई कोनी बेन, हाँ बांध, राखड़ी बांध दे। भाभी, भाई रे तो बांध दी, लाओ थाणी हाथ रे बांध दूं। भाई सा, राखड़ी तो मस्त लाई। हुणो के राखड़ी तो बंधा दी, अब जेब ढीली करो, थाली में पैसा रखो। पैसा? हाँ, रख रियो हूँ। अरे आज मने हवार कोई मारो बटुआ नंगे नी आयो, तू ही रख्यो तो। एक मिनट आज कमरा में बता दे मने कठे पड़ियो। हाँ ठीक है, वा हालूं। रक्षाबंधन रे बढ़िया गिफ्ट लाई भाई भाभी, चोखी साड़ी लाई है जब लेवा गया माय। और कई हो गयो? थे दे 200 रुपया रखणा था थाली में, थे मां कन तो लीधा। अरे तू थोड़ो तो विचार कर, मारी बेन चांदी री राखड़ी लेने आई है, तो अबे 200 रुपया रखूं चोखो थोड़ी लागे। हाँ, बात तो थे सही केवो। ननंद बाई सा ही चांदी री राखड़ी लेने आया है। अबे कई करो, कई देवो, इतो तो आपणे कने कोई है ही नी। हाँ, तो थारे कन कोई चोखी साड़ी पड़ी वई नी, एकदम बढ़िया भरियोड़ी, वा साड़ी निकाल दे ने थोड़ा घणा देखे नी, घणा नी तो 1100 रुपया तो दो। देखो, मारे कन चोखी साड़ी तो है कोनी। अबार बाईजी रे हावरा में काम पड़ियो, जणे जेड़ा चोखा चोखा कपड़ा हता, सब बारे काढ़ दिया। अब कोई चोखी साड़ी है कोनी। उण टाइम रे थे यूं ही कियो हो के मायने कपड़ा पड़िया जो निकाल दे, थोड़ो घणो खर्चो करो ने लहर कार घणो खर्चो हो गयो। अब मैं चोखी साड़ी कटू काढूं, पहले यूं बताओ। तो तू ही होच, चोखो थोड़ी लागे, 200 रुपया, हाव 200 रुपया रखूं थाली में। थारे कने थोड़ा घणा गूंजी रा पया होई नी, देख देख, कटी डब्बा में, कटी आटा डब्बा में, कटी चावला डब्बा में, कटी न कटी तू राख्या वई छुपा ने दे दे। मार पगार आ जाई जण थने पाछा दे दूं, उधार ले उधार। देखो मार कन कोनी है, अबे गूंजी होई कोनी, कटू देऊं मैं? गूंजी हेवई कर देवे थाणा टींगर, मम्मी गुल्फी खाऊं, मम्मी ओ पापड़ी खवाण दे, वो खवाण दे। थोड़ा घणा वे हाक भाजी वसे, जको वे वना टाबरियों में पूरा वेवे। वे स्कूल ले जाऊं जणी वने देरावणी पड़े चीज ने, स्कूल पासो आवे जण वेरे चीज लेवे ने, कट रही है बताओ। तो पछे अबे कई करो? यूं करो, उधार राख लो, बाईजी ने नी, पछे दे दीजो। अरे, अठे कोई किराणा री दुकान है कोई जो उधार राख लेवो? राखड़ी रा पया तो अभी देवो जण चोखो लागी। अबे वा चांदी री राखड़ी लेने आई, उणी हऊ ने ठा होई, ने पछे वा जाई जण कई थाण भाई भाभी कई ही कराए, तो चांदी री राखड़ी लेन गी, नी तो खर्चो लेन गी, चोखो थोड़ी लागी पछे। हाँ, बात तो सही है। हवा तो पहला पूछी, कई हीक लेने आया हो थे पीरू, कई करायो थारी भाभी ने, कई करायो थारा भाई ने, कतरा रुपया दीधा, ये सब तो पूछना ही पूछना है। मारे तो बेटा रे अतरो खर्चो लागो ने, यूं लागो ने, अतरा बाता करी। तो अबे कई करो, मारी बहन ने कई देऊं अबे मैं? थे रुको, मैं कुछ न कुछ लेने आऊं। थे जाओ बैठो बारे, थाणी बहन कन बाता करो। तू तो कियो के घर में तो कई कोनी, थारे कन कोई पया कोनी बचिया, पछे तो कटू लाई ला। अरे थे जाओ ना, मैं कोई न कोई व्यवस्था करूँ। हुआ नी, खाली हाथ थोड़ी भेजो, हाँ, खर्चो लेने आया है, तो आपो ही थोड़ो घणो तो देवो। ठीक है, मैं बारे बैठूं, तू देख चोखी साड़ी बाड़ी वे तो न माथे पया। भाई भाभी अजे काई करे? कमरा में वड़िया जको बारे कोनी निकले रिया। एड़ी केड़ी खीक लेने आवे है? भाई भाभी कटने रिया? इतो कोई टाइम लगावो, थाने कियो तो हूँ मारी धर्मेला वाली ननंद आ रही है, पछे मारी हऊ वेरे हाका करी के टाइम माथे आई कोनी तू। अरे मारे तो नेड़ो हावरो कोई है, मैं तो दौड़म दौड़ी करूँ अटू अटे। अरे आ रही थारी भाभी, हीक लेने आ रही है, तू अतरी को उतावळ करे? आई है तो घड़ी पलक बैठी बातां करी। वेरे बेन, पामणा न थारा हऊजी हरोजी न हेंग ठीक है? हाँ, सब ठीक है। हाँ, बोलो बाई जी। थाने अटू ए सड़ा री जोड़ी लेगी थी, इने देणी है और बदला में पैसा चीजे रिया। हाँ, लाओ बताओ केड़ी। अरे बाई जी, इन छड़ों री तो अजे कड़क ही कोनी निकली, ये तो एकदम नवा नटोड़ है। हाँ, म्हारे कनू ही लेगा था महीनो भर पहला। पछे इतना बेगा थे क्यों दो रिया, नी टूटा, नी कुछ हुयो। देखो, यूं चांदी में थे देवो, बाकी आ जूनी चांदी भाव ही मिली, आधा भाव ही मिलेला। थे एड़ा नवा क्यों दो रिया, मत देवो। ना, थे ले लो, मारे पैसा चीजे रिया, पैसा दे दो मने। मारी बात मानो तो देणा तो कोनी चीजे, नवे नट है, ने पछे अबे थाने देणे है तो पछे ठीक है। हाँ तो कितना पैसा होई? रुको, तोलू पछ बताऊं। ये तो थाने हो जाईला 7-8 हजार तक हो जाई। पण थाने अटू ही बनवाया था, बनवाया जणे तो मारे 15,000 लागगा। जणी तो कहूँ बाई जी मत देवो। देखो, चांदी अबे थाने पहनियोड़ी है, जो आ एकदम नवी नट में तो है कोनी। अबे इने तो गालने ही माने दूजा पायल छाड़ा बनावणा पड़ी, जको अबे जो भाव लागे उण भाव में तो कोई लेवो कोनी मो। ठीक है, जितना होवे मन पैसा दे दो। ये लो, थाने 8,500 हुआ। ठीक है, दे दो। भाई भाभी तो जेज ही हऊ लगावे रिया, माणी हऊ रियो बाली, मन तो जाणो पड़ी टाइम माथे अबे। अरे ढबे नी, आती होई थार भाभी, थार भाभी थार हीक लावे, खाली हाथ कीकर जाई नवे दन। अरे हीक तो मैं पछी भी लेऊं, कई कोनी भाई, अब मैं जाणो पड़ी। अरे ननंद बाई सा, नवे दन कोई खाली हाथ थोड़ी जावा देवला। लो थाने हीक ला दी। 5100 रुपया ना साड़ी अच्छी बढ़िया वाली है, सिलवाजो न पहनजो। अरे भाभी, इतो सब कटे जरूरत थी? सुनो, लो दो थारी बहन ने हीक। हाँ, हाँ। बाई जी, राजी हो ने जाजो। अरे भाभी, इतनी बढ़िया हीक मिली, राजी क्यों कोनी हूँ? मैं जाऊँ, मारी कोई मेहमान आए फिर। हाँ, हाँ, ठीक है, मारी मार भाई रे राखड़ी बांधण जाणो। सुन, तू साची बता, इतो सब कटू लाई, 5100 रुपया, एड़ी बढ़िया साड़ी, आपणे घर में तो इतना पैसा ही नी है। अरे, थे फालतू बात मत पूछो, अबे मार मोड़ो हो रियो है। थाने ध्यान मार भाई रे राखड़ी बांधण जाणो, लो हालो थे मन बस स्टॉप में छोड़ो। तू पहला बता मने, तू कटू लाया है? लारला महीने में जो मारे छड़ा री जोड़ी बनवाई थी नी नवी, वा सोनार ने बेच दी, उन पैसा आया, पैसा साड़ी दे दिया ननंद बाई सा ने। कोई? तू थार छड़ा री जोड़ी बेच दी? तू उन छड़ा रे वास्ते तो 6 महीना महू लड़ाई कीधी, 2 महीना तो तू बोंडी फरी, थारे छड़ा ही टूट गया था, और तू वो है तो जो कोई बेच दिया, अबे तू कई पहनी? अरे, मारे कन जूना है, उनमें कोई पहन लेऊं। थे ध्यान मत करो। अबे थे थोड़ा थोड़ा हो रिया था, थान कने पया ही कोनी और तो मन चोखो कोनी लागो, तो बेच दी, कई हो गयो अबे? थे मार नवी करवा दीजो बाद में। घणो भाग्यशाली हूँ मैं, जको एड़ी मने लुगाई मिली है, जो मारो इतो सोच विचार करे और मारी बहना रो न इतो राखे। हाँ, थे तो घणा ही भाग्यशाली हो, बाकी मैं कोनी नी। मैं थाने कई कियो कि मारे भाई रे नी मिठाई लावणी, जो थे मिठाई कोनी लाई और मन टाइम में छोड़ो ही कोनी रिया, मारे भाभी वाट जो रिया, मारे भाई वाट जो रियो। कितो ही भाग्यशाली हो जाऊं, बाकी थू माऊ लड़नो नी छोड़े। चल वा हाल, थाने मिठाई भी देरा दूं, बट बाकी रखवा दूं, पगार आई जण देऊं और थाने बस स्टॉप में छोड़ देऊं। ठीक है, चाला, मारे भाई रे राखड़ी बांधूं। लो सा, आप लोगों ने वीडियो केड़ो लागो, कमेंट करने जरूर जरूर बता दीजो। और आप सबों ने हर घर कहानी की तरफ से घणी घणी राखड़ी री शुभकामनाएं है, हैप्पी रक्षाबंधन है। आज रे दिन आप सब आप आपणे भाइयों ने राखी बांधजो, बहन भाई रो अटूट प्रेम रो रिश्तो, ओ उत्सव, ओ त्योहार, इने घणी खुशियों थी मनाजो और मारे वीडियो ने लाइक करजो, चैनल सब्सक्राइब कर दीजो। धन्यवाद। राम राम सा।